संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 3 ला हल करके बताहूँ, ठीक है। ये का बोलत हे, रिक्त स्थानों को उचित चिन्हों, ठीक है, ये तीन ठो चिन्ह दे हे, से भरिए, ठीक है। ये जो खाली डिब्बा है, ये मा हमन ला का करना है, वो चिन्ह मन ला भरना है, ठीक। तो आप मन हा ये चिन्ह के बारे में जानत हो, लेकिन कुछ ऐसे भी होही जेन मन हा नहीं जानत होही, तो उनकर बर मैं बता देत हूँ, ठीक है। तो ये जो चिन्ह होथे, ठीक है, येला हमन बोलथन बड़ा है, ठीक, अउ अंग्रेजी में बोल देथन एला, हाँ, GRA, greater than, ठीक है। अउ ये जो चिन्ह होथे एला बोलथन बराबर है, ठीक, अउ एला हमन अंग्रेजी में बोलथन इक्वल टू, ठीक। अउ ये जो चिन्ह हवय एला बोलथन छोटा है, है ना, अउ अंग्रेजी में बोलबो लेस देन, ठीक है। तो ये वाला चिन्ह के कैसे उपयोग करथे, जैसे 5 हा बड़े हवय 4 से, ठीक है, तो ऐसे लिखाही, ठीक है। अउ या फिर, है ना, अब ये वाला चिन्ह के उपयोग कैसे होही, 5 हा बराबर है 5 के, ठीक। ये वाला चिन्ह के कैसे उपयोग होथे, 4 हा छोटे हे 5 ले, ठीक। तो 5 बड़ा है 4 से, 5 बराबर है 5 के, और 4 छोटा है 5 के। तो ये वाला स्थिति में ये सब चिन्ह के हमन उपयोग करथन, ठीक। तो संगवारी हो, ये ह जैसे आप मन देखत हो, हमन ला परिमेय संख्या दे हवय, ठीक है। तो एकर हमन ला तुलना करके बताए बर पड़ही कि कौन छोटे है, कौन बड़े। यदि ये प्रश्न मन ला आप मन खुद से ही हल करना चाहत हो स्वयं से, तो ओकर बर आप मन ला वीडियो देखे बर पड़ही। वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम में डालत हूँ, वो वीडियो ला यदि आप मन देखू तो ये प्रश्न खुद से आप मन हल कर सकत हो, ठीक है। जरूरी हवय संगवारी हो, आत्मनिर्भर आप मन बनाओ, ठीक है, स्वयं से प्रयास करो। यदि नहीं बन पावत है तो मैं तो हूँ, मैं तो बताहूँ, ठीक। तो चलो अब ये प्रश्न मन ला हमन हल करथन। तो जैसे ये पहला प्रश्न के हमन हल करबो, ठीक है, तो हमन ला का दे हे, 3/2 दे हवय अउ 5/4 दे हवय, ठीक है। तो अभी हमन ला पता नहीं है कि कौन हा बड़े हवय, कौन हा छोटे हवय, एकर सेती हमन हा मान के चलथन ये दोनों बराबर हवय, ठीक है। अब हमन का करथन, जब भी हमन ला ऐसे जो परिमेय संख्या के रूप में दे हे, एला तुलना करना है, तो का करथन, एकर हर ला हमन बराबर करथन, ठीक है। तो हर ला बराबर कैसे करे जा सकत है, तो एती ये वाला हर में 4 हवय, तो का करव, एकर ऊपर में 4 के गुणा करव और नीचे में भी 4 के गुणा करव, ठीक है। और जब ये वाला के हर में 2 हवय, तो एती बर के ऊपर में भी 2 के गुणा करव, है ना, और नीचे में भी आप मन ला 2 के गुणा करना हवय, ठीक। तो अब हमन ला का मिलही, 3 चौक 12, 4 दूनी 8, ठीक। अउ एला देखव, 5 दूनी 10 अउ 4 दूनी 8, ठीक। अब संगवारी हो, आप मन ह देख सकत हो कि हर ह तो बराबर हो गए हे, है ना। तो एमेर आप मन लिखव, चूंकि 12 ह बड़े रहिथे 10 ले, ठीक है, एकर सेती ये 12/8 ह भी बड़े रही 10/8 के, ठीक है। तो 12/8 कहाँ ले आइच, 3/2 ले आइच, है ना। तो 3/2 ह बड़े हवय 5/4 के, ठीक। तो एमा हमन भर देथन, 3/2 ह बड़े हवय 5/4 ले, ठीक। तो ये एक पहला हो गए, दूसरा ला हल करथन। तो दूसरा प्रश्न ला हल करे बर दूसरा प्रश्न ला पहली लिख लेथन, ठीक है, ऋण 2/5, ठीक है। अभी हमन ला ये पता नहीं है कि कौन बड़े है कौन छोटे, तो मान के चलथन यहाँ बराबर हवय, ठीक। अब तुलना करे ल पड़ही, परिमेय संख्या रे, तो एकर हर ला बराबर करबो, ठीक। तो एकर हर म का हवय, 5 हवय, ठीक है। तो एकर ऊपर म भी 5 के गुणा करव और नीचे म भी 5 के गुणा करव, ठीक। एती देखव, एकर हर म 8 हवय, तो ऋण 2 मेरा ये 8 के गुणा करव, ठीक है। अउ ये 5 मेर भी आप मन ला 8 के गुणा करना है, ठीक। अब एकर गुणा करथन तो ये देखव, ये ऋण हवय, ये धन हवय, तो ऋण अउ धन के गुणा ऋण, ठीक है। अब 5 छक्के 30, ठीक। नीचे का है, 8 पंचे 40, ठीक। एला देखव, ऋण अउ धन के गुणा ऋण, 8 दूनी 16, 5 अट्ठे 40, ठीक। तो अभी आप मन देखव कि हर ह बराबर हो गए हे, ठीक है। तो ये मेर आप मन लिखा, चूंकि, ठीक है, ऋण 30 ह, है ना, छोटे रहिथे ऋण 16 ले, ठीक है। काबर, जब ऋण चिन्ह लगथे तो जो हवय वो उल्टा हो जाथे, ठीक है। अगर ये दोनों धनात्मक रहितिस तो हमन बोलतेन कि ऋण 30 ह बड़े हवय, नहीं, धन 30 ह बड़े हवय। यदि ये दोनों ऐसे धनात्मक रहितिस तो ये चिन्ह ऐसे लगतिस कि 30 ह बड़े रहिथे 16 ले, लेकिन ये ह ऋणात्मक हवय, ठीक है, एकर सेती ऋण 16 ह बड़े रही ऋण 30 ले, ठीक है। एकर सेती ऋण 30 ह, 30 बटे 40 ह छोटे हवय ऋण 16 बटे 40 ले, ठीक है। ऋण 30 बटे 40 कहाँ ले आइस? ऋण 6 बटे 8 ले। ये ह छोटे हवय काकर ले? ऋण 2 बटे 5 ले, ठीक। तो संगवारी हो, ये ला हमन भर देथन कि ऋण 6 बटे 8 ह छोटे हवय ऋण 2 बटे 5 ले, ठीक। अब आगे तीसरा प्रश्न ला हल करथन। तो संगवारी हो, ये तीसरा प्रश्न ला हल करथन, ठीक है। तो अभी पता नहीं है कि ये मन का हवय, ठीक है, कौन छोटे कौन बड़े, एकर सेती हमन मान के चलबो कि ये दोनों का हवय, बराबर हवय, ठीक है। लेकिन अब एकर हमन ला तुलना करना है, है ना, तो हर ला बराबर करबो, तो ए हर ह ऋणात्मक है, ए हर ह धनात्मक है, तो का करथन, ये ऋणात्मक हर ला धनात्मक बनाथन, ठीक है। तो कैसे बनही, एकर ऊपर म ऋण 1 के गुणा करव और नीचे म भी ऋण 1 के गुणा कर दव, ठीक। एती बर का है, ऋण 9 बटे 18, ठीक। अब धन और ऋण के गुणा ऋण, ठीक है, 1 एकम 1, है ना, और ऋण और ऋण के गुणा धन, 2 एकम 2, ठीक। अब एती बर का है, ऋण 9 बटे 18 है, ठीक है, एला लिख देन। अब हमन का करबो, अब हर ला बराबर, देखो धनात्मक हो गए दोनों हर ह, है ना। अब का करबो, एकर हर ला बराबर करबो, तो हर ला बराबर करे बर का करे ल पड़ही कि एकर ए पार के हर म 18 है, तो एकर ऋण 1 मेरा 18 के गुणा करव, ठीक, और ये 2 मेर भी 18 के गुणा करव, और ये पार के हर म 2 हवय, तो एती ऋण 9 मेरा 2 के गुणा करव, और ये 18 मेरा भी 2 के गुणा करव, ठीक। तो ऋण और धन के गुणा ऋण, ठीक है, 18 एकम 18, ठीक, और 18 दूनी 36, है ना, बराबर ऋण 9 और 2 के गुणा, ठीक है, तो ऋण और धन के गुणा का होही, ऋण, और 9 दूनी 18, ठीक है, और 18 दूनी नीचे कतका हो गए, 36, ठीक है। तो संगवारी हो देखो, एकर हर भी बराबर है 36 36, और अंश भी बराबर है ऋण 18 18। तो एमेर आप मन लिख सकत हो, चूंकि ऋण 18 ह बराबर हवय ऋण 18 के, एकर सेती ऋण 18 बटे 36 ह बराबर है ऋण 18 बटे 36 के, ठीक है। और ये पार के ऋण 18 बटे 36 कहाँ ले, 1 बटे ऋण 2 ले, है ना। अउ ये पार के ऋण 18 बटे 36 कतका ले, ये ऋण 9 बटे 18 ले, ठीक। तो संगवारी हो, आप मन देखे हो कि ये दोनों ह बराबर हवय, ठीक, काबर एकर जो अंश हवय दोनों बराबर है, एकर सेती आप मन ए मेरा बराबर के चिन्ह लगाहू, ठीक। संगवारी हो, ये चौथा प्रश्न ल देखव, ठीक है। तो एला भी हमन ला बताना है कि कौन से चिन्ह भराही खाली स्थान म, ठीक। तो मान के चलथन कि अभी छोटे बड़े हमन ला पता नहीं है, ये दोनों ह बराबर हवय, ठीक। तो का करे ल पड़ही हमन ला, एकर हर ला बराबर करे ल पड़ही। एती बर 7 ऋण म है, एती बर 7 धन म है, ठीक। तो का करथन, एकर अंश म हमन ह ऋण 1 के गुणा करबो अउ हर म भी ऋण 1 के गुणा करबो। काबर करत हन ऋण 1 के गुणा, ये हर ला धनात्मक बनाए बर, ठीक है। एती का है, 3 बटे 7, अब ऋण अउ ऋण के गुणा धन, ठीक है, तो ये कतका है? 15, अउ ऋण अउ ऋण के गुणा धन, 7 एकम 7, ठीक। एती का है? 3/7, ठीक। अब ये धन ल लिखे के जरूरत नहीं है। तो अभी आप मन देखव, एकर हर ला बराबर करे के जरूरते नहीं है, काबर एकर हर पहिली ले बराबर है, ठीक है। एकर सेती आप मन लिख सकत हव कि चूंकि 7 ह बराबर हवय 7 के, ठीक है, नहीं, हर ह बराबर होगे, ठीक है, हर ह बराबर होगे, तो एकर अंश ल लिखथन कि 15 ह बड़े हवय 3 ले, ठीक है। एकर सेती ये 15/7 ह बड़े हवय ये 3/7 ले, ठीक। अउ ये 15/7 कहाँ ले? ऋण 15 बटे ऋण 7 ले, ठीक है, बड़े हवय काकर से? 3/7 ले, ठीक। तो संगवारी हो, ये चिन्ह के आप मन ला उपयोग करना है। तो ये ऋण 15 बटे ऋण 7 ह बड़े हवय 3/7 ले, ठीक। संगवारी हो, ये पांचवा प्रश्न हरे, ठीक है। तो एला हमन ला बताना है कि कौन से चिन्ह एमा लगही। तो पहली का कर लेथन, लिख लेथन, ठीक है, ऐसे ऋण 9, ठीक है। अब एकर हर नहीं है तो का लिखव, एकर नीचे म 1 लिख दव। काबर, कोई भी संख्या ला 1 से भाग देबे त ओकर मान म परिवर्तन नहीं आवय, एकर सेती एकर नीचे म 1 लिख देन, ठीक। अभी पता नहीं है कि कौन बड़े कौन छोटे, एकर सेती मान लेथन ये बराबर हवय, है ना। अब का करे पड़ही, दोनों के हर धनात्मक है, ठीक है। हर ला बराबर करव, तो हर ला बराबर करबो तो एती बर 1 हवय, ठीक है। तो ऋण 10 मेर 1 के गुणा करव और 3 मेर भी 1 के गुणा करव, ठीक है। अब एती के हर म 3 है, तो ये ऋण 9 मेर आप मन 3 के गुणा करव और 1 मेर भी आप मन 3 के गुणा करव, ठीक। अब ऋण और धन के गुणा ऋण, 10 एकम 10, ठीक है, 3 एकम 3, ठीक। अब ऋण और धन के गुणा ऋण, ठीक है, 9 तिया 27, ठीक, और 3 एकम 3, ठीक। तो देखत हव आप मन ह कि एकर हर ह बराबर होगे, ठीक। अब एमे लिखा आप मन ह, चूंकि ऋण 10 ह बड़े हवय काकर से? ऋण 27 से, ठीक है। अगर दोनों संख्या ऋणात्मक हवय तो चिन्ह लगथे उल्टा, अगर धनात्मक रहितिस तब बोलतेन कि हाँ 27 बड़े हवय, लेकिन दोनों संख्या ऋणात्मक है, एकर सेती ये 10 ह बड़े हवय, ठीक। एकर सेती ऋण 10 बटे 3 ह बड़े हवय ऋण 27 बटे 3 ले, ठीक है। और ये ऋण 10 बटे 3 कहाँ ले? ये पहली ले दे रहिस हे, ठीक है, बड़े हवय काकर से? ऋण 9 से। तो संगवारी हो, ये आप मन ला चिन्ह ला एमा ऐसे भर देना है, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न रहिस हे, वोला हमन हल कर पाएन। यदि संगवारी हो, जो समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, और घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं हा ये चैनल म आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही, और आप मन सबसे पहली वो वीडियो ला देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहूँ मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय और न ही वो मन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक बार प्रयास जरूर करहूँ कि आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।